चला अब तो घर में आ गइल बाटे मैं कौन टेंशन बाटे हाय माई चल रे कबड़िया कोने बुझे माई माई कोने बुझे जी ना तोरा बने के नहीं के जगह कप तेंगने चले के बाटे ठीक ना हे गने हो गने का कइले भाई अब ए जगह बात अब तो घरे आ गइल बाटे अब घर में काय करिए नमस्ते भाभी नमस्ते हाय के हवे गोड़ लागलो आहे लइका गोड़ कैसा लागलो हमार लइका मानस नाम है इनका ठीक ना मम्मी जी मानस ए मम्मी जी हे भगवान जी पहले ही से लइका का तैयारियों का के लेके आनी हां कर घर से खेदल रहलू जता का करी बोले रहलू ताना मारत रहलू जता का करी हम कुछ करी हम ओ राम जी क्या रे हाय कोई जरा मम्मी बाड़ी बुझाते कि हाथ का जता जो करे के तोर लाज शर्म तनिको लागल हरे तनिको एथु बारे में सोचले ह ना तो भेजा हमरा के कमाए नहीं ना कम जो कमाए भेजला मैं बाप तोनी से बियाह शादी क के आवल जाला हैं अब बतावा हो उन्हीं से मेरा उन्हीं से लइका कुल चीज माने कुल तैयारी के साथ में ले है ना करो कुछ करो 4 साल 5 साल बाद आयल बनी त का कर का सोचे तड़ू कि हम काम धंधा करब कुछ ना अरे भाई कामो धंधा तू तोरा के करे ना आवेला हां भगवान जब लइका देलै ने के माई बोलतिया अब दू बात तू सुन के रो घर में का दिक्कत बाटे हां तू तो क देले बाटे देखत तब सब काम धंधा कर मर्द गरियावत रहत हवे ठीक है हम समझाते तारा के मने भगवान हमके नहीं खदेले लइका था तनी कमवा कर तू तो माई ना बोली तारा के मार मार के हमके एकदम दू बर्बाद दिया सब बाप रे हम कितना मोट रानी नयर से आइलानी त अबे जब मार गरी तो गिलगिलावे लगे मुझको आवाज रोवे लगली हैं मगर मच के आंसू रोवे लगल मां देने अरे भाई मारत नहीं खी पकड़ा तनी हाथवा देखा माई तो के रोज रोज बोले ना कि बाजी लियो हमर लोग से मार के दुलार तनी हमरे के अरे ना करे जा ऐसन कोनो बात नहीं के माई तोहरा के रोज ताना मारतिया रोज बोलतिया हो जोन बिया ना उहो बोलते बड़ी भौजी देखिए जी सब के डांटत है बोला त मने आप तो हमार पति है रहता है आपके तो समझे के चाहिए ना तो हम समझत नहीं पागल हम तोरे खातिर कहत नहीं पागल तू काहे टेंशन लेत रे देख घर द्वार मिल बहर के काम कइल जा ठीक ना सुबेरे बर्तन उमाजी त साजी कने तू मजबी हम कुछ ना करब हम ओही के लोग लेके खनिहार ओही के बानो से हमार नहीं ओही से ना तोरा के माई बोलती हमार हां माई त ई सोचले बड़ी कि ओकर लइका बानो से तो ओकर के मानत तड़िया हम उनका दुश्मन हई अरे दुश्मन नहीं समझत माई ना माई तोरा के ठीक समझावतिया तन काम धंधा कर आ भगवान चाहिए त जरूर हमनी के बेटा होई का ऐसन बात थोड़ी मेहनत करबू ना तबे फल मिलेला अब बाटियबू आ तू करबू त कुछ ना मिली चुप रही आप मर्द ना है कसाई है आप जब देखा तब मारते रही न जेगने माई कहेली वही आप करी ना करी केतनो काम में कमाई आई माई का बात टाल दी का माई हमरा के जन्मौले बिया हट साला हट हट लौका बुझा ता कि भगवान देले तोरे यहाँ के भोड़ा की गइल बाटे तोरे भड़ा के बाजी ना रहती तोरी ना करती बझिनिया पर मुंह नहीं देखा तारी थो बड़ा नियन हैं जोर पे बैठ जा तोर बुझा ता कि हमरा आमा जी बनल बाड़ू तू न बोलत कावची कावची हम बोलत रहता नी मुंह थोबड़ा नियन ना रहता और का दे नहीं हाय ढील बैठल बाटे सू तू और का हम कही अब और मुंह नहीं देखा तारी थोबड़ा नियन बैठा भातार लेके लाज शर्म त पूरा घर के पिघल ले बाड़ू हम लाज बाटे जरूरत जिंदगी कट जाई तो के देखा देख के जरूरत कहबू ना त आंखिया भड़का देबे अबे कहतनी की एको सेकंड ना लगी दही जमावल बाटे मार दे बेड़ो सना के नलिया में धंस जेबू एथुनियर जा तरु कि ना बैठा भातार लेके तू ना पैदा क के लेके बड़ तू ना बैठे बुला के त के बैठी देख लेनी उनको आइठल आएंगे रोज रोज आइठल त आपके सामान में इतना बोलत रही त आप ना रहत हो तो कितना बोलत हो यही तोरो को त हम कहि ना के त मिल मिला के रहल जाला उ आदमी मिल मिला के रहबे ना करिए हमारे मिल मिला अरे माई 4 गो बोलते तू ये कही बतिए बोल ना तो तू 8-9 गो बोलत बाजार से महंगा महंगा खातरी है कुल चोरा चोरा के ओ तर जिंदगी लाग जाए ओ तर ना मोटाई बुए चोरा के खातरी नौकर है भी एक तू चोरा चोरा के खइबू त दूसर के फेंकी नौकर भेजू के तोहार ओइ ने खइबू अच्छी छी आइबू का का तोर गोड़ धोवे के इहो नौबत आ जाई माई होले ना एकदम देवता के रूप एक बात करी कितना हसुआ टेढ़ रहला अपन और खींचला कितना बन ताप माई के बारे न जब देखत तब ये भगवान ई माई बेटा एकदम हमारे कपार खा गलियो सब माने तू दुश्मन के घर के हऊ हैं
हम अपन तो के नहीं की जानो एगो बात कही हमें घर में ना रह ठीक ना अब चलनी बोरिए बिस्तर बने नहीं नैयर चल जाए आप का ऐठा नैहर ना मत हो जा। जाए फिर कहब ठीक ना हां जातन माने तन मन समझा दे तू ही बैठ हम जातन तन पूरा बाटे बाने के बाबू जाओ धरे के बाटे हां जाई जाई तबे तो सबके आराम रही कुल कमाई पे खत्म कर दे यही से न बैठल बैठल मोटा तड़ी से एक थरिया खा तड़ी से कोनो काम धंधा तो है नहीं खे तब ना बोलियो से तो कब बोलियो से भगवान जी ये तो ना उल्टा सीधा तो हम बोल देनी हमी ना कहला आदमी के अगर ससुरा ना रहे ना तो नैहर में गुजारा होखे वाला नहीं खे केतनो सास बाड़ी तो मान ला कि आज बाड़ी तो बोला तड़ी कल ना रही हाँ तो ना बोली लेकिन बोना तो बिगड़ तो वो करे खातिर ना बिगड़ले खातिर ना बोला तड़ी हम कम पागल बनी कि गलती पर गलती कल जातनी और ना तो मारे बाजा तनी ऊपर से लोला चलाव तनी जाए तो मम्मी जी पता ना कहाँ गोई अभी बैठले बड़ी मान थारा नहीं है ए मम्मी जी सुनी ना हट छोड़ मम्मी जी करता है का मम्मी जी करता रही रे हमने बैठब छोड़ बैठी ने कावन ची बैठी कावन ची घट गइल रे का मम्मी जी जाए दिन माफ कर दी आज की बात से जे तनी आप कहबो तनी भर हम करब गलती हो गइल हाथ जोड़ा तनी जी कहीं तो गोड़ धो लेंगे आप नहीं गोड़ का धर के बाटे तो गलती तब हमारो ना हो गइल बाटे नहीं कुल लथेरपन कहले रहती ना बाज बाजिन कहले रहती अरे ठीक बा केहू के भगवान आगे देवेलन केहू के पीछे देवेला मिल मिला के रह के जेमे देख जरई वाला का बात बाटे तो बताओ तू वैसन कहली तब तो हम ज्यादा हमरो के माफ कर दियब का करे के बाटे तोरो से गलती भइल हमरो से गलती भइल जेगने कहब जा वही गने कर आ का खाई बाप हम एक बार बना के प्यार से खियाई मम्मी जी आप नहीं हमके कुल ना चाहिए हमारा के ये चाहिए कि ढंग सहूर से अपन रह जा घर में मिल मिला के दू बात बोलो वो करे चाहे तू करे चाहे छोटो का चाहे बड़ो का बर्दाश्त ना कर बुझा तो घर चले वाला नहीं ठीक है मम्मी जी हम पकौड़ी और चाय बना देते नहीं ठीक ना पकौड़ी चाय खिया के और मोटावा दे वो तो यही ना चर्बी आइल माफ कर दिया नहीं ना मम्मी जी हमके माफ काहे ना कह दी हनी ठीक बा हम माफ हमरो के कह दिया भाई मुंह हवे कहा गइल बा हमरो ओर से उल्टा सीधा हमरा खुदे नहीं कुल कहे के चाही आए तू ही हमर अपने पतो बाड़ू उहो अपने पतो बिया हमारा खुद ना उल्टा सीधा बोले के चाहिए लेकिन का करी पूरा रखा गइल बाटे ए पूरा कुल रखा गइल बाटे चल जाए मल कुकुर नतिया होगी के ध देले रहना हस चलो ठीक बाटे बिया हुआ कौन डलाई चल पता लगा तबे ना कौन बढ़िया रहत बाटे और दामिनी ठीक रही दामी अब आओ पूछल जी तोरी पापा से तब ना फोन ठीक बाटे बुचिया आ चाचा के बियाह होई न त बुचिया के कप की नहीं परी फराक की नहीं न हो नतीन कहो बाबा से मांग देम परी फराक बुचिया के बुचिया बाराती जाई हाँ खूब तामो अगर आयल धधाइल बानी कि बाहर गइल बाटे हैं आई अपन आई तो देख सुन के अपन ओकर बियाह शादी हो जाई केतना बोलला गरिया वाला बताऊ बाहर गई हैं आ वो देखो हो है देख लो केतना बाप अरे बाप आर तोर माई हिया कि कसाई हरे का करे ले रे उ कहाँ लागो रहती रे दिन रात फोन में खाली अपने मन के भय रहती है मर्द ने खेता ओकर आ बताव केतना बोलला गरियाला पता बाहर गइल हैं अब कम से कम ओकरा गइले 4-5 बरिस हो गइल न लेकिन एको हाली ना कहेला कि हाँ हमार बाकी का कहो हो केहू बियाह शादी करे के कही केहू के केतनो लड़का लड़की थू रही तो आ जाए दे बेर की आई तो न ए बेर की आई तो ओकर दिन धो दे आ खूब धूमधाम से ओकर बियाह शादी कइल जाए आ बुचिया बाराती जाए बुचिया का बैग कीन देम ना बुची ई का करती है जी है जी तारा से कबे तेल मंगने तो तू अबे खाने लेके आवतारू नहीं का बात हां लड़की के तनको चिंता नहीं करत हर जाई अरे ते लगे आवत है जी खाली आप पे की लगे रहती है कोथी दर्द की लगे जाए दरी बड़ा करेलू ना वही करल का की वजह से है लड़की के कान हवे इहो छछुनरे ना बाड़ी खजुआ दे तरी एकदम से अब देखिए आपकी कोरा में इतना बढ़िया बैठल भी है यहाँ पे हम लेब ना तो फट से भागे लागे कहीं की ना हम ना अब कहानी है ना जान लू आके हो बतावत रहना है एगो लड़की खूब सुघर अच्छा हाय हो परदुमन बबुआ हां तो हम सुनबे करबे आप कहत रहमी तो आई तरह के सब ना तो धो देती जब बिया से फोटो देखो आ बड़ी सुंदर बिया हो आ बहुत बढ़िया फटोइया बहुत बढ़िया से बोलत बतियावत है जान लू बतिया के हम का और करले वीडियो कॉल बात करऊं जान लू आ बड़ी बढ़िया से बते गोर लागत तनी पढ़लो लिखल बिया आ चाहे वो घर का बिया सुनी ना
का सोचा तनी कि अकेले घर में मन नहीं खेला आ वही त मने तो शादी ब्याह हो जाए तो दुगड़ी रात में तो कितना दिन कट जाए मम्मी जी बतावा हो कौन ऐसा लड़का होई के अपनी महतारी के भूला जाई अब एको हाली याद ना ठीक करी करत के केहू समाचार पूछे या चाहे बतियावे कि हां तबियत पानी ठीक बा तोहरो के ना करेला ना हां जी नहीं ज्यादा का करे के बाटे ऐसा हो अरे ए तू लिया तनी ककाई बुचिया के बार बार झाड़ तनी जाई हमनी के होने खेते से घूम के आवत तनी जा मन ना बुची सब केहू खेते चल जाता अकेले घर में बैठल बैठल एगो तनी आय हो दादा तो वो तो देखल जरूरी बाटे ना आलू बोवाइल बाटे ऐसे बात है अब गोपड़ा देखा तरी की चर घलो के अब बोला ई छोटका जना के कि शादी ब्याह हो जाओ कि दुगड़ी रह के तो दिन कोटी छे बतियावे के हमनी को अच्छा तो आई ना बिया होई ना ए गने रही कुमारे अब चेका खोई भी रे बनाई बोलो ककाई लिया पहले का बार झाड़ दी की हो बता के का जाने जी जाय दे केहू रो से अच्छा पीरिति की घरवा का होई जाना एतो कर तरी जा आ देख सोचा तनी कि एक जना के पार घाट लाग गइली हो बड़ा निनौ के बियाह शादी हो जाए त कौन हमार जिंदगी के भरोसा बाटे हैं आदमी अबे हंसत बोलत बाटे तनी घरी में का से का हो जाता है हम उनी फिक्र हो जाती बियाह शादी हो जाए त का कहीं करी दिमाग के ऐसन ही लइका हो गइल ना बे दिमाग के कि झूठाओ ना पूछला कि हमार महतरिया मुगल की जिया चल हेले को कही हम जा तनी खाना बना ठीक बजा गोड़ लगत है चाची देखा त दुल्हन ठीक बिया ना हां दुल्हन ठीक हम आइल बने 3 साल बाद ठीक ना मतलब बढ़िया से रखी है अरे हाँ दादी ऐसे कोनो बात थोड़ी बटे अब ना निमन से रखी घर के खिसिया हम भागल नहीं 3 साल बाद बियाह करेल बनी ओनी है ज्यादा ओसे का घर से बसल हाँ हाँ ठीक बटे बढ़िया से आशीर्वाद दी है पतो है निमन बिया ना हां हो पता निमन पे बच्चा चलो गांव घर के आजी बात सलाम के कॉल लिया जाला चली ना एक सुनो। सलाम हमर बुझा दे कि पेट दुखाता यही में बाबू खुटपुट कइले बा के कर ह हमरे ना तो क्या कहा था कि जहन्नू के हां नहीं ऐसा कोनो बात नहीं के आ देखा या तोहरा के ऐसे ही कुछ कहे कोई मन जान तरू हमके मालूम बटे हाँ तो बस केहू से बोलियो मत केहू से मत बोलियो ठीक ना हमार मर्जी भाई हम कुछ करी कैसा चलो ठीक बा हाँ जदी जी रहुआ ठीक बनी तो हाय का होई जी गांव के कुत्ता हवा सब भौंके ना सब काटे ना सब मारल ना जाला तनी रोटी ओटी खिला दिया तो भाई एकदम हमर गोड़ दुखाता चप्पल ओनी अच्छा पलावा तो ट्रेनों में कहे चढ़ते में गिरा देलू ह तो रहुए ना गिरा देनी हां रहुए हमर हाथ पकड़ ले रहनी हां अब चालू टिकट रहल तब मान ले कि जल्दी जल्दी ना दूसर किन मोने गनियो से ससुराल में लिया देनी रहुआ अच्छा चला भाई हम अपना मेहरारू को नहीं ले बनी कोनो दूसरा के तने की उठा के लिए बताई जी क्यों अगर देखिए अगल बगल कहीं कि कैसा ने घर के या कि चप्पल होवे कर नहीं है अब वो कुल जानत आदमी की ट्रेन में जल्दी चढ़ला पर चप्पल टूट जाला चाहे गिर जाला तो बस बहाना बन जाला बताई कितना लाज लाता हम साड़ी ले कैसे कैसे तब के त चला तनी बिना चप्पल के जी कि हमर फोटो दिखावे लगल देखा अगर तोरा के केहू छछुनर कहीं ना तो काटे लागब उन लोग के हमारा खातिर सुंदर बाड़ू हमारा खातिर ठीक ना हमारा का जैसन बाड़ू तैसन बाड़ू हमारे खातिर बाड़ू का चाची ठीक ना गोड़ लगा तनी के गोड़ लगा चाची गोड़ लगा तनी गोड़ लगा पतो है नीमन भी है ना हां खूब सुंदर लगे अब जानते ना चाची घर के लोग खुदल रहे तो हम खिसिया के चल गए रही 3 साल बाद हाँ 3 साल बाद आवत तनी चलो ठीक बा चाची ठीक बाटे तनी सुना ना का जी के मनो के दिखाओ तरनु नजरिया दियो सो नाम रखे तब तारे के बताई ये तो हम लइका बट्टे पेट में ही नहीं कदेगा बाबा कुछ हो जी तब धीरे बोला ना तो के बुरा समझी का हो हीरा भैया का हाल बा देखा ता भौजी ले आइल बनी ठीक बिया ना देख ल देखावा हो नमस्ते कर चला कितना बबुआ सुंदर रहल हो ना नजर मत लागे मना दिखलेबू ना हमर बबुआ होई ना ले ल मैं दिना ए गुरा भैया अतन दिया हो बबुआ का तनी खेलावल चाहता री तार भौजी आब द दे द नमस्ते कॉल रे बेटा जा बात पहुंचा दे ठीक ना जी हमने क्यों देखी तो कोई एगो हाथ में एगो पेट में दूध औरी तो भौजैया जरी आ माई औरी देख के तो जरी ठीक है ना बा लेकिन बाद में बता दे जी कैसन ये कैसे बबुआ है ना हां हसत खेतक परिवार ठीक बा चल ए हमार घूरा भैया का लइका अरे कितना चुनर बाटे कितना चुनर अच्छा अपने लइका वो मैं पल भर खातिर घर में ढुकल जी तब
ठीक बा वो देखम ना कैसे डेरवावल जाता घर में केने और घर बा मन नहीं के करत चले के अरे बा ना गेट अनिल का हाँ। हां हां ऊ है हां ठीक बा चल कैसन घर बा चलो ना तो मान लगी बहुत देर हो गई धीरे संग संग चल भौजी नहीं आ गइल बिया आहा ठीक है बा कोनो बात नहीं के ख्याल रखल जाला चलो हो बेटा जी बोला का रखा इनका का नाम है मानस क्या बात है चल मानस हाँ इतना सुंदर नाम बा जी हाँ हमार बबुआ होई तो ओकरा के मन हो रखल जी मनहूस मनहूस अरे पागली कुल नाम ना रखाला तेंगर मानस तो उंग नाम मनहूस रही जी अनमोल चाहे अनन्या रखली ह का दिक्कत अनन्या। बा देखा ता छोट भाई के देखा अनन्या घर आ नाम गइल, रखल, देखा। ठीक बा जा तनी घर में ढुक जाई ना तो चल जो मन घर के चल बोल चले के बुझा दे पैदल थका देनी रहुआ चला अब तो घर में आ गइल बा तनी मैं कौन टेंशन बाटे हाय माई चल रे कबड़िया कोने बन मैं कोने बन जी ना तोरा बने के नहीं के जगह कहब तेंगने चले के बा ठीक ना हे गने हो गने का कइले भाई अब ए जगह बात अब तो घरे आ गइल बाटे अब घर में का पानी ये भगवान जी आप हई नमस्ते भाभी नमस्ते हई के हवे गोड़ लागलो आहे लइका गोड़ कैसा लागलो हमार लइका मानस नाम है इनका ठीक ना मम्मी जी मानस ए मम्मी जी हे भगवान जी पहले ही से लइका का तैयारियों करके लेके आनी हाँ कर घर से खेदल रहलू जाता का करी बोले रहलू ताना मारत रहलू जाता का करी हम कुछ करी हम ओ राम जी क्या हाँ। रे हई कोई जना मम्मी बाड़ी बुझाते कि हाथी का होता ढकल जो करे के तोर लाज शरम तनिको लागल हरे तनिको एथु बारे में सोचले ह ना तो भेजा हमरा के कमाए नहीं ना कम जो कमाए भेजला मैं बाप तोनी से बियाह शादी क के आवल जाला हैं अब बतावा हो उन्हीं से मेरा उन्हीं से लइका कुल चीज माने कुल तैयारी के साथ में है ना तो करो कुछ करो 4 साल 5 साल बाद आयल बनी तो का करी चल जेल में गोड़े लेकर बड़ वही गोड़े निकल जाए काहे से आके हमारे ऐसा कुल का हमारे घर में भाई गुजारा नहीं है निकलो अब जाए दिन अब जब निकल फल जे तो ना। फल छोड़ दे रहे तो दुआरिया पर कबो तकबो ना करब ठीक ना हमें नहीं क्या जरूरी बाप रे बाप कहता ना हमारा शौक लग रहे हो कि धूमधाम से बियाह शादी करब छोटा लड़का बाटे हाँ? कर। लेकिन ई सब मन का हो ए जीरो वो जाए के कहता नहीं पागल हो गइल बानी एगो बा कोरा में एगो बा पेट में के करी कहां से धन दौलत जगह जमीन कहां से ले आई हाँ, कितने ये बात कमाई बहुत- पेट चली के लइका लइकी के पढ़े के बेला गई का बेटा जी कौन खराब 3-4 करिया हजार रुपया में का होई ना देखिए मैं लइका कितना समझदार हो गई मैंने का कहता नहीं मोल सपना सजाल तो मोल पानी में तो डाल दी हलो ठीक बेटे ए माई लइका हमार ना हो तनी डेरो आवे खातिर ई भूरा भैया कहा आई हो भगवान ए भूरा भैया हम कहता नहीं कि ले उनका जा। नियर मुहवा लौकताटे ले जाए लइका के हीरा भैया ना रहू भुला जानी ना अच्छा हाँ चला हीरा चाहे भूरा समझदारी कुछ का पानी होके का है बबुआ माने हमने के जीवे सका गइल है हम कहीं की बाप रे बाप जालो हम आवत जालो चलो कि ना हां चलो तनी चला दे अब क्या करो जा ना देखो नगेंद्र खरवार ठीक बा ना जितावे के बा उन्होंने से मतलब नहीं के हम एक जीत जाई ना तो एगो नल मांगल जाई आ एगो मोड़ई घर मांगल जाई बस पड़े में हम ना हबे में आवाडी अरे कुछ पैसों भी मिल जाई इनकरा से जीती हो तब ना ठीक बा वो जिताई ठीक बानू आ तू हो तो भी ना उनके नगेंद्र भैया के जितावे के बाटे नल पर खड़ा होगा ठीक ना हां उनका से जीवन तेवन मांगे को हुई हमनी के मांग ले जी दूसरा से मतलब नहीं के अब तो घर में चली नो जिंदाबाद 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 चलो चलो जिंदाबाद भकोल कहीं चली